आज का बोल्या याद राखिए, विक्रम भाई का। अरे दुनिया में तै खो देगा तनै बहम लुगाई का। अरे राम करे तेरी। हे भगवान, कितनी परीक्षा लेगा तू? हैं? चाचा, इस तूड़ी में लाग्या रहिए, अर वे रोटी ठंडी हो री सै। कोई ना बेटा, रोटी भी खावांगे। न्यू था, या तूड़ी ऊपर ना कर ज्यूं रे। देख, रात नै उरै चौवा आ गया। अर इब देखी, जब सारी भिज्जी पाई, यो रात नै बेरा ना कड़ै तै तो बिल्ली कड़ै आया, अर सारा पाणी उरै टपक्या है। इसनै एक बार ऊपर ना कर द्यूं, फेर खाऊंगा लाडो रोटी। सारी हाण काम काम लागे रहो चाचा, कम तै कम अपणी सेहत कानी तो ध्यान दे ल्यो। देख, जिसकी इतनी आच्छी बेटी हो, जो बार बार अपणा चाचा की फिकर राखी जा, उसनै क्यां की टेंशन है? फिर चाचा, किमे खाणा पीणा भी तो होवै सै। अर चालो, पहला रोटी खा ल्यो अर पाछै कर लियो या। रोटी राटी तो खा ल्यूंगा। अच्छा, मन्नै तेरे तै एक बात करनी थी। के बात करनी सै चाचा? देख लाडो, तन्नै बेरा है, इब तै भी जवान होगी, हैं, अर मेरे सर पे एक बोझ सा बण रही है तू। किसी बात करे चाचा तू, बोझ? लाडो, मैं बोझ तो कोनी कहंदा, लेकिन एक हो जाया करे है कि जद बाळक बड़े हो जां ना, तो उनका ब्याह थ्या करके आगले घर के कर देणे चाहिए। चाचा, तू सीधी सीधी बात कह, कहणा के चाहवै, ब्याह थ्या कर द्यां, किसका ब्याह कर द्यां? मैं तेरे की बात कर रहा हूँ। मेरा? हाँ। मैं कोनी करवांदी चाचा ब्याह, अर मैं तन्नै छोड़ के कित्ते कोन जाऊं। जब मन्नै आँख खोली थी ना, जब तन्नै ए देख्या था सब तै पहला, अर तू न्यू कह ब्याह कर द्यूं। चाचा, आज तो या बात कह दी है, अर आज पीछे इसी बात नहीं कह द्योगे। अर मैं कोन जाऊं कित्ते भी आपनै छोड़ के। अर चालो, वे रोटी ठंडी होण लाग री है। अच्छा ठीक है बाबा, चालो, मैं आऊं हूँ। ठीक सै, अर जल्दी आ जियो। ठीक सै, आया। ले भाई, बाकी या भी तो नाटैगी बेचारी, या कौन सी यहाँ पर रहती, ये मन्नै ही करणा पड़ेगा किमे ना किमे। कोई ना, करूँगा बात अमित तै, वो किते अच्छा रिश्ता टोह के अर मेरे लाडो के हाथ पीळे कर दूंगा, फिर मैं भी निफरा मचूंगा। अरे राममेहर भाई, तेरे तै न्यू कही थी चार ट्रेली गिरवाणी है, तू तो एक ट्रेली बालू रेता गिरवा के, अर तू तो जांदा रह्या, तेरा तो फोन भी ना मिलता। हाँ, सांझ नै गिरवा देणी है। ठीक सै। सरपंच साहब, राम राम। अरे राम राम। और ठीक हो साहब? मैं तो ठीक सूं सोमबीर, पर तेरे के हो गया भाई, तन्नै क्यां तै मन न्यारा गेर दिया रे? ना ना सरपंच साहब, इसी तो कोई बात कोनी। भाई एक बात बता, छोरी ब्याह दी, मन्नै बेरा भी कोन्या पाट्या। मैं गाम का सरपंच सूं, मेरा भी कोई फर्ज बणै सै, कम तै कम मेरे कानां तै घाल ले बात। ओ ठीक कहो सरपंच साहब, फेर होया न्यू नै कि जिस तरह हमनै रिश्ता टोह्या, वो आगल्यां नै तावळ थी, अर 1 रुपया नारियल में ब्याह कर लेगे, बोले मंदिर में फेरे दुआ द्यो, अर उड़ै तै लेके जावांगे। बस तावळ तावळ में किसे नै बताणे कोनी पाए। भाई वा बात ठीक सै, लेकिन तन्नै मैं तो मेरे फर्ज तै निसारा राख दिया। बिना माँ बाप की बेटी थी, तन्नै अपणे तो सारे फर्ज पूरे कर दिए। मेरी कोई जिम्मेदारी कोन्या बणती, मैं सारे गाम की जिम्मेदारी अपणे कंधे ठाए ठाए हांडूं हूँ। या एक मेरी बेटी के मन्नै भार्या थी रे? ना ना सरपंच साहब, किसी बात करो आप भी, सारा गाम के रुख आप देखण लाग रहे हो। अर फेर मेरे लिए बेटी तो न्यू है सरपंच साहब, बस करणा था, अर टाइम तो हो गया, बस निफरा हो गया मैं तो। एक बात बताऊं, छोरी के बाप नै, छोरी के चाचा नै, छोरी के घरक्यां नै कदे कोई चिंता नहीं होणी चाहिए, क्योंकि आज के दिन वो माड़ा टाइम आ रहा है, छोरे घरां बैठे रह जाएं, छोरी किसे की आज ती बैठी नहीं रही। हाँ, बस इतना न्यू सै, मेरा माड़ा मलाल न्यू है, मेरे हाथ तै कोई दान धर्म, भाई किमे दक्षिणा कन्यादान, our new कह रहा कन्यादान तै बड़ा कोई दान ना होता। भाई, मैं वो कर देता, मन्नै न्यू हो जाता। हाँ भाई, रघुवीर की छोरी ब्याह दी, मन्नै थोड़ा सहारा ला दिया। रघुवीर ऊपर बैठा बैठा सब किमे देखण लाग रहा है। आज जा लिया, तड़कै हमनै भी जाणा है। हाँ सरपंच साहब, बाकी आपकी बात ठीक तो सै, फेर वाए बात सै, गाम राम का मुंह खुलण लाग गया था, तो बस उस चक्कर में थोड़ा जल्दी करणा पड़ी। चलो कोई ना, वे तो बात होली जाली, जो तन्नै करया ठीक करया, तू बावळा ना, समझदार सै। बाकी आगे का ध्यान राखिए भाई, छोरी सै वा, थारे तै फालतू पहले वा मेरी सै, तेरे बाप की गेल्या मेरी बहुत अच्छी उठ बैठ थी। अर जै कोई भी दिक्कत छोरी नै हो, किमे भी तन्नै जरूरत हो और किमे छोरी नै जरूरत हो, मेरे कानां घाल दिए, चीज, पैसा, धेली, साधन, हर चीज तै मुहैया करा दूंगा तमने, ठीक सै? न्यू तो मन्ने बेरा सरपंच, आज बिना सोचे आपके घर ना आ जाऊंगा ना, तो आप नाटो कोनी। बाकी आज आप घर लो है, अपना चाय पाणी ना पियाऊंगा अपना। बस तू एक काम कर, तू लेकर देख, मैंने उसकी कह राखी थी। और राम मेहर, गेर के एक ट्रेली जानता रहा, फोन भी ना मिलता, मैं एक बार यो रेत का जुगाड़ करा दूं। देख, यो सारा सब किमे कितना आड़ै। कोई ना सरपंच साहब, होंदा रहेगा ये तो। जब आप मेरे घर नहीं चालें तो मन्ने न्यू लगेगा कि आप नाराज हो। चाल तो चाल, ना माने तू। तो मन्ने न्यू लगेगा कि आप नाराज हो। चाल तो चाल, ना माने तू। माने भी तो कोन्या ना तू भी बावला। माँ, मैं न्यू कहूँ थी, म्हारे घर नै जा आऊँ के, घणे दिन हो गए। के ल्याओगी बेटा? आए माँ, ल्याणा के होवै था, कितने दिन हो गए, फेट आऊंगी, जी कर रहा है। बेबे, तू फेटण चली जागी, घर का काम क्यूकर चालैगा? तन्नै बेरा सै न, मेरे तो गोडे कह्या कोनी करै, बैठ के मेरे पै उठ्या कोनी जा। न्यू तो बेरा सै, फिर कई दिन कोन लाऊं, एक रात मिल आऊंगी। मैं तो के बताऊं बेबे, राहुल नै पूछ लिए, जै घालै तो चली जाइए। हाँ, थाम ना कहोगे तो के हाँ भरै सै। कित जाण की तैयारी है? अर क्यां की हाँ भरवाओगे मेरे पे? क्यां की ना भरवाऊं, घरां जाण की बूझूं थी, आजो बैठ जाओ। घर की तरह बढ़िया आग लाग रही सै। वो देख ले, कोथली सर पा रही सै, हैं? आ लिए के थारे घर के चाल गुरे? फिर के बात होगी, मैं जाऊंगी जब मन्ने दे देंगे। देख लिया माँ, या जागी जब या कोथली लेके आओ। बेटी, यो त्योहार इसा सै अक भाई नै आणा चाहिए कोथली लेके, बाहण नै नी, बाहण तो रक्षाबंधन पै जाया करै। माँ, या के बात हुई? चाहे बाहण चली जावै, चाहे भाई आ जावै, बराबर बात सै या तो। थारे घर क्यां की तो मेर आवै कितने, क्यों? कदे उनके रपिये ना लाग ज्या। देख लिया माँ। तो घर क्यां की तो मेर आवै। के बात होगी भाई, क्यूकर कट्ठे बटली हो रहे हो तम सारे? के बात होगी? के कट्ठे बटले हो रहे सां? ज्ञान देवां बाबू इसनै। के बात होगी भाई? घर नै जाण की कह सै। माँ, घर नै तो बेटी तेरा थोड़ा ही फर्ज सै, तेरे भाई नै आणा चाहिए कोथली लेके नै। बेटी, तू एक काम कर, जा कर ले अपना काम धाम। ठीक सै। अरे घरां जाण की कर दी टाल। ना जाऊंगी। क्यां खातर भाई, डट जा नै। अगली अपना घर छोड़ के आड़ै आ रही है, तू तो अपने घर में रह। बाबू, मैं तो 2 दिन भी अपने घर तै बाहर रह सकै है तू? ठीक सै। बाबू, तू इसी मेर लेगा। बेटा, मेर कोनी लेता, तेरी माँ सै, तेरी माँ जब भी चाहे, तेरी माँ में चली जाए ना, तो इसका जी कोन्या करता। अरे भाई, इसने दिन के होए, बता, ये 2 या 3 तो साल होए होंगे। तो जाण नै ना नाट दे, रक्षाबंधन पर जा आवैगी। ईब सै बीच में, इसका भाई आ जाएगा और कोथली दे जाएगा। तू बस क्यां की भूखी रहेगी, क्यां की तिसाई रहेगी तू, क्यां की कमी है तेरे? ये तो खामखा के उलाहणे चक्करां नै छोड़ दे तू। इसका घर नै आ गया, इब उसके देण जांगी, उसका आ गया, इब उसके देण जांगी। तमने सिर्फ और सिर्फ होठ पीटण तै न्यारा कोई काम नहीं सै। के करे और तम कट्ठी बैठ के गालां में दुनिया चौधरियां बैठ के, अपने घरां रह्या कर, अपने घर तै मतलब राख, बहू नै राजी राख। तने किमे कह है या? टाइम तै उठ के तने चाह, रोटी, टूक, पाणी क्यां की कमी छोड़ती हो? पां बड़के तेरे पां दाब दे, सिर बड़के तेरे सिर दाब दे। बस सुण ली सारी, मेरी भी सुण लेगा इब। सुणा दे। कमी किसे के घर में नहीं होंदी, ठीक सै? ये तो एक रीति रिवाज सै। इब आण लाग रहे लगटेरे, वो हमने भी तो देणे सै, हम भी तो न्यू कहवां अक बहू की कोथली आ गई। तो इनका आ लेगा, जब जाके तू देगी के? राम राम। राम राम। राम राम भाई, राम राम। ठीक हो? अरे मैं तले कैसे बैठे? खड़ा। कोई बात नहीं सरपंच साहब। अरे खड़ा हो, बैठ, बैठ जा। कुर्सी ले दे बेटा, वारी। सरपंच पास से हम ना। पहले भाई सुधरा। बैठ। हाँ, बैठ। ले माँ। बैठ जा बाबा, कुर्सी ले। और सुबह में कह दे, चाय बना ले, इनको चाचा है। चाय बना लिए। सोमबीर, मन्ने तेरे तै कई बार कह राखी सै, पर पाछे सूं गाम का सरपंच, पहले हम भाई सां। सरपंच साहब, जब भी तो आप धोरै जावां, अपना दुखड़ा रोण, ये और भतेरे सैं सुणन आले अर मजाक उड़ाण आले। जब इतना ही मानै है, फिर तो चिंता करण की भी कती जरूरत नहीं है। बता सोमबीर मन्ने, बात के है? सरपंच साहब, बात इसी है, 2 साल पहला मन्ने मेरी भतीजी का ब्याह करया था, आपने तो बेरा ही होगा। हाँ, बेरा है। फिर, अर मन्ने ब्याह करया था सुई गाम का सिल्लू सरपंच का छोरा गेल्या। सुई गाम का? ए राहुल, सिल्लू तो तेरे ससुरे का नाम सै ना? हाँ। अच्छा, फिर? फिर सरपंच साहब, शुरुआत में उन्होंने कही थी कि माँ मेरा कुछ नहीं चाहिए। ज्यों ज्यों टाइम बीत्या, ज्यों ज्यों उनकी डिमांड बढ़ती गई। पहला उनने फ्रिज मांग्या। अरे बुरा। हाँ बाबू। के बात, आंख मीच के जाओ, तन्नै कोनी दिखदा रास्ते में बाबू बैठा हुआ? तो बाबू बैठा तो बाबू के करूं, तन्नै काम इसे कर दिए। मन्नै के काम कर दिए इसा? करवा दिया ना परथापला। हाँ, तो मेरी जिंदगी खराब कर दी कती। अच्छा, ब्याह करया तो जिंदगी खराब होगी? बाबू, तन्नै इसा ब्याह करवाया मेरा, ना तो वा किमे लेण की, ना देण की, ना न्यार की, ना फूस की। उसनै तो क्यां का ज्ञान कोनी, कती फोड़ है। न्यू कह्या करैं बाबू, दूध आली की तो लात भी खटाए जा, पर वा तो किसे कर्म की कोनी। अरे तो जिब वो ब्याह करया, जिब बिचौलिए नै बताई कोनी थी के, अक उसकै लेण देण नै किमे कोनी? इब तेरै के हो गया? तो के करूं बाबू, मेरे गैल आळां के जितनां के ब्याह हो नै, किसे कै किमे आवै दहेज में, किसे कितने रुपये आवैं हैं, कूलर, फ्रिज, मोटरसाइकिल, सब किमे आवै है, मेरे के आया? अर ये बात सुण ले, मैं काढूंगा उसनै घर तै, अर तैं बीच में ना बोल जिए। अरे मैं तो कदे आज तेरे बीच में बोल्या ही कोनी। हाँ, बस तो बोल ना जिए, जा बैठक में बोल। ठीक सै। देख, महाराणी कुकर सोई पड़ी है, जणू अपणा बाप कत ल्याई थी यो बेड। खड़ी हो। के बात होगी जी? के बात होगी? तन्नै सुत्ती कुकर इस बेड पे? काम तो कर लिया सारा। काम नै के चाटूं मैं? अपणा बाप कत ल्याई थी बेड। तो मेरे चाचा नै जिसा ब्योंत था, उसा तो करया है। ब्योंत था? हैं? तो ब्योंत तो था, तो इसका मतलब नू कोनी, सुक्के धक्के मार दे, किमे तो ल्यावै रे। अर बात सुण, काल मन्नै मेरे घर में फ्रिज चाहिए, जब फ्रिज नहीं लेके आई ना, इस घर में पां ना धर दिए। किसी बात करण लाग रहे हो आप? अर मेरे चाचा का इतना ब्योंत कोनी, वो फ्रिज दे देंगे। जब ब्योंत नहीं था ना, तो परथापला करवाणा जरूरी था के? सुण, मन्नै नहीं बेरा, मन्नै इस घर में फ्रिज चाहिए। के तो फ्रिज आवै पहले, ना घर में ना बड़ जिए। मैं कित जाऊंगी? अर मेरे तो माँ बाप भी कोन्या, अर मेरे चाचा नै पाली थी मैं छोटी सी। तो तेरे माँ बाप कोन्या, उनकै गैल क्यों ना मर गई तू? मेरी क्यों जिंदगी पत्थर बणा दी तन्नै? ब्याह करया जब तो आप नू कहो थे, हमनै किमे कोनी चाहिए, बस सूखी पाकी छोरी दे दो। अर इब थारी नई तै नई डिमांड आण लागी। जद डिमांड कोनी थी, ईब है ना, तो मन्नै काल फ्रिज चाहिए, ना पायां नै काट दूंगा। मैं अपणे चाचा नै कहूंगी कि ये फ्रिज मांगै हैं, फिर निकाल ना तो ये के मांगै हैं। मेरा चाचा रोज की रोज इनकी डिमांड कुकर पूरी करेगा? यो तो नहीं बच गया। मैं पाछा ही करा। पूजा, ठीक सै लाडो? ठीक सै चाचा। आए, मेरे धोरै फोन करदे रे, मैं तन्नै लेण आ ज्यूं रे। फिर के बात होगी चाचा, आ गई ना मैं। अच्छा, वो बटेऊ कित नै है? वो कोनी आया चाचा। कोनी आया? कोई ना, आजा फिर भीतर बैठ के बात करें। आजा लाडो, बैठ। और बता बे, घर परिवार सारा राजी? चाचा। हाँ? मैं आप तै किमे बात करण आई हूँ। मेरे तै बात? हाँ, बोल, के बात होगी? जिसे आपां नै सोचे थे ना वे, उसे कोनी निकले। क्या था ये? चाचा, उननै तो मेरे हर काम में नुस्ख काढणे आवै हैं। रोटी बणाऊं तो नू कहैंगे काची राख दी, अर सब्जी बणाऊं तो नू कहैंगे नमक कोनी इसमें। फिर हमनै तेरे तै सारे काम सिखा राखे लाडो। फिर उननै तो नुक्स काढणे हैं ना, वो तो बात बणाण में सब तै आगे हैं। कोई ना, हो जाया करै, छोटी मोटी बात सै लाडो ये तो। अर कोई ना, तू भड़क ना ले, सब ठीक हो जाएगा। चाचा, छोटी मोटी बात कोन्या चाचा, इब तो उननै मेरे तै मारणा पीटणा भी शुरू कर दिया। मारण पीटण लागे? क्यां तै मारै फिर? चाचा, वे नू कहवै हैं, गर्मी आ गई अर हमनै फ्रिज चाहिए, नहीं तो म्हारे घर नै नहीं बड़ ज्यागी बिना फ्रिज के। फ्रिज मांगै हैं? हाँ। तू बता चाचा, तू कड़ तै देवेगा? कोई ना लाडो, मैं कड़े न कड़े तै करके अर दे दूंगा फ्रिज। चाचा, तू टेंशन ना लिए, तन्ने फ्रिज के गेले भेजूंगा। मन्ने बेरा है ना अपने घर के हालात किसे हैं, अर काल नै भी नू कह देंगे हमने गाड़ी चाहिए, ट्रक चाहिए, नू बता उनकी कद लग डिमांड पूरी करांगे? लाडो, इतना आगे का कोन सोच्या करदे। अर नू बता, मैं तेरा बाप बरगा कोनी है? अर तेरे माँ बाप होंदे तो वो भी यही करते। मेरे तो किमे समझ में कोनी आ रहा चाचा। तू ज्यादा समझने की कोशिश ना कर, चल भीतर चल, अपन और बैठांगे, आज तो गर्मी सै। आजा। इस फोन में बजा रही है सारी हाण। वो फ्रिज की कथा, फ्रिज तो आ गई तेरी। फ्रिज? हाँ। मैं क्या करूंगा बाबा फ्रिज का? मन्ने मोटरसाइकिल चाहिए। ओहो, जिब तो तू न्यू कह मन्ने फ्रिज चाहिए। अरे बाबू, इबे तो देखता जा के क्या होगा। बेटा, वा बात तो ठीक सै, पर एक बात बताऊं तन्ने, न्यू बाप के कंधे का हाथ नहीं मारा करे। बाबू, सूं भी तो सरपंच का छोरा। बाबू, इब तू मेरा दिमाग का खेल देखता जा बस। देख लिया बेटा, मैं तो देखने लाग रहा हूँ। जच ले मेरे, तैं करवाओगा मेरा नाश। गर्मी का तो अंत हो रहा। हाँ भाई सोमबीर, कै तरा बुलाया? भाई, तेरे तै बात करनी थी भाई। बता भाई, के बात करनी? देख अमित, तन्ने बेरा है, मेरे घर के हालात किसे चल रहे हैं। अर फिर वा छोरी का रिश्ता करया था, जद तो अगले नू कहते, बोले, "हमने कुछ कोन चाहिए, 1 रुपया अर एक नारियल, हम रिश्ता भी कर देंगे अर ब्याह भी कर ल्यांगे।" अर ईब तो उनकी डिमांड बढ़ती जा है। के बात भाई, के डिमांड धर दी उनने? और जब रिश्ता करवाया, जब तो वे नू कहते, "कुछ भी ना लेवां हम तो।" या बात तो मेरे समझ में कोनी आंदी। इब 2 साल का बाद में वो ये न्यू क्यां तै करण लागे? पहला तो उनने फ्रिज मांग्या, मन्ने कोई बात ना, दे दिया। अर इब दे दिया? यो के मतलब होया भाई? तन्ने मेरे तै बूझी, बताई तन्ने मेरे तै? भाई, छोटी ही बात थी, के बतांदा, एक फ्रिज की तो बात थी। तो यार, नू करके ही तो उनकी डिमांड बढ़ती जाओगी। तन्ने पहले ही बार ये बतानी थी मेरे तै। भाई, होगी मेरे पे गलती, फिर इब तू बात कर उनतै, वे चाहवैं के है। चल कोई ना, जाऊंगा मैं, बात करके आऊंगा। अर छोरी नू कहती, वे मेरा मारै भी है, तो उसके बारे में बात करिए। नू पीटण खातर छोरी कोनी भेजी थी उड़ै। चल कोई ना सोमबीर, तू चिंता ना करे, मैं बात करके आऊंगा, देखां के मसला है भाई। चिंता तो हो ही जा अमित, उसका बाप बरगा चाचा हूँ मैं। कोई ना, तू ज्यादा भड़क ना ले, ठीक? मैं जाके आऊँ, फिर बताऊँ तेरे से। ठीक है भाई, बताई दी। ठीक है। बाबू। हाँ। यो तो नाश ए हो गया। के हो गया? अरे खेत में डांगर बड़ गए और सारी धान छड़ दी। अरे तो फिर इतनी चिंता क्यों करे? के हो गया फिर? जब तो या फ्रिज आई छोड़, इतना डंडा और आगे सरका दे, उड़ तो पूरा हो जाएगा। यो डंडा सरकाना पड़ेगा। अमित, आजा। राम राम भाई सिल्लू। राम राम, आजा। भाई सिल्लू, एक बात तो है। हाँ। मैंने जैसी तेरी बड़ाई करी थी ना, वैसे तो निकले कोनी। क्यों, क्या कर दिया हमने ऐसा? अच्छा, या भी मेरे तै ही पूछे है, के कर दिया? हाँ, तो बताओगा जिब्बे तो, कहवै तो तू है। नू बता। हाँ। जब रिश्ता की बात हुई, हाँ। जब या बात हुई थी, अक भाई उन कने एक सूखी छोरी है, उनका अलावा देने ने कुछ भी कोनी। अर इब थम डिमांड धरो हो। के डिमांड धर दी सी? भाई, फ्रिज मांग लिया थमने। तो उस फ्रिज ने कौन बरतेगा? उनकी छोरी है तो बरतेगी, हम बरताएंगे उसने? यो कोई बात थोड़ी ना होया करे। अरे बात सुन, कोई भी अपनी छोरी ने ब्याहवै है, पांच बर्तन तो दे है, उनने के करया, सूखी टपाई है, म्हारे तो करम फोड़ दिए। तो भाई जब नू बता, ब्याह तै पहले जो सारी बात हुई थी, जब क्यों ना कही थमने ये बात? अरे तो नू थोड़ी हो सकता, धक्के मार दे। ना भाई सरपंच, ये बात बढ़िया कोनी। नू बता कित ले जा भाई पैसा ने तू? एक बात बाबू बताऊं, यो नू कोनी माने। नू ना माने, समझ लपेट ले। मेरी बात सुन, आज से पाछे आना चाहिए। दिखना चाहिए ना उधर। आना तो तेरा यो कर देंगे। इब तो जाऊं सूं, लेकिन थारा भी एक दिन नाश होवेगा, ध्यान रखिए। चल, चल, देख रखा है। यो इस बरगे घणे आवे हैं, करेगा हमारा नाश। दुनिया रिश्ते करावे है, जणु इसने कोई नया काम करा से। ठीक सै, कोई बात कोनी। कोई ना, वो देख लेंगे। अब जा, रोटी राटी खा ले। तन्ने खा ली वो रोटी? मन्ने तो खा ली, मैं एक बार जाके आऊँ। ठीक, ठीक। खड़ी हो, खड़ी हो। रोटी कद सी बनाई तने? रोटी तो इब बनाऊंगी। बनाओगी? हाँ। वो बाबू भी मेरे तै झूठ बोल गया, बोला मैंने रोटी खा ली, तन्ने रोटी बनाई कोनी है। तो पहला मैं घेर का काम करण चली गई थी। फिर घेर का काम करण चली गई तो दुफारा हो रहा है, सर पे घाम आ रहा है, कोई टेम है? फिर इब बना दूंगी, छोह में क्यां तै हो रहे हो? बात सुन, मन्ने चाहिए मोटरसाइकिल, ना तो तेरे चाचा की घेटी उरे तक काट दूंगा। मोटरसाइकिल चाहिए? हाँ। किसी बात करण लाग रहे हो? और कड़ तै ल्याऊंगी मैं मोटरसाइकिल? मैं कोनी ल्यांदी रोज रोज ओड़ जाके ना, थानू बेरा है मेरे घर की हालात किसी है। जबान ना काढ़े, मन्ने मोटरसाइकिल काल चाहिए तो चाहिए, ना तो ना अपना हाल सोच लिए, फिर भीत कै भिड़ा के मार दूंगा। इन्ने तो या छोटी सी बात लाग गई। मेरा चाचा कित तै ल्या के देगा मोटरसाइकिल? अर किस मुंह तै मैं जाके मेरे चाचा ने कहूंगी कि वे मोटरसाइकिल मांगे हैं? हे मेरे परमात्मा, चला दे थोड़ी मोटी बात, नहीं तो मर जावांगे मैं तो। ये ब्याह ले रही के? कई दिन होए काटन तो डाला ना। चाचा। पूजा, तू उरे? लाडो ठीक सै? ठीक सूं चाचा, तम उरे? इब तो कम तै कम आराम कर ल्यो, दुफारी हो रही सै। हे, गरीब आदमी खातर के दुफार और के सुबेरा। और फिर नू बता, तू कल परसों तो गई थी, अर इतनी जल्दी उल्टी आगी, के बात, सब ठीक तो है? के ठीक हो था चाचा, इब उनने मोटरसाइकिल भावे है। नू कहवे है, म्हारे घर ना जदे बड़िए, जद मोटरसाइकिल लेके आओगी। हाय पूजा, इब मैं मोटरसाइकिल कित तै ल्याऊंगा? वो फ्रिज आला कर्जा तो पाट्या भी कोनी सै। चाचा, मन्ने बेरा था तू या ए बात कहोगा, जब ए तो तन्ने मेरा ब्याह मंदिर में करया था, ताकि मेरी सारी प्रॉपर्टी तेरे धोरे रह सके। पूजा, ए मेरी लाडो, तू के बोलण लाग रही है? होश में तो सै ना? होश में तो मैं इब आई सूं, मन्ने बेरा पड़ गया तू कितना लालची इंसान सै। मैं लालची? और कौन लालची सै? और वे सै के? उनने एक मोटरसाइकिल तो ही मांगी सै। और मन्ने कोन बेरा चाचा, कान खोल के सुन ले, जब काल लग मेरी मोटरसाइकिल ना आई ना, तो देख लिए, अपना हिसाब लगा लिए। हे मेरी लाडो, तन्ने कौन समझावे? मन्ने खुद तै भी ज्यादा तेरी देख रेख करी सै। मन्ने अपना कुछ नहीं समझा, सब कुछ तो तेरा है। चाचा, तन्ने कोन बेरा मन्ने ये बात क्यों कही है, क्योंकि अगर आज मैं ये बात ना कहंदी तो के बेरा आप काल ने मोटरसाइकिल ना देओ। अगर आप मोटरसाइकिल ना देओ तो वे आपने जान तै मार दे। अर मैं भगवान ने, मेरे माँ बाप तो मेरे तै छीन लिए, अर मैं आपने कोन खोणा चाहती। मेरा इस दुनिया में कौन है आपके सिवा? मजबूर हूँ मैं चाचा। बेरा नी भगवान ये मेरी किस्मत में क्यों लिख राखी है इसी। कद लग परीक्षा देऊंगी मैं। बेटी, मैं समझ तो जिद गया था, जब तू मेरे तै ये कड़वे बोल बोल रही थी। तेरी जबान तो कुछ भी बोल सके है, लेकिन तेरी आंख, तेरी आंख कदे झूठ नहीं बोल सकती बेटी। पर तू टेंशन ना ले, मैं सब ठीक कर दूंगा। अर मन्ने आज बेरा पट गया, मेरी लाडो मेरे तै कितना प्यार करे है। मैं तो समझा ना कहूँ, हे भगवान, इसी लाडो सबने दिए। यो नहीं मानना पड़े। के आ रहा है इस फोन में? सारे हाण इस फोन में बड़े रहो, मेरे कन भी ध्यान दे लिया करो किमे। के ध्यान देना है, तू बता दे। क्यों, कोई शॉपिंग भी करवा लिया करे माणस? न्यू बता, या के है? साड़ी सै, थमने ना दिखदी या। तो तेरे खातर या ऑर्डर कर राखी मैंने। सच्ची? परसों करी थी। फिर पहले भी बता सको हो। अगर जै तेरे घणी वाट लाग रही सै क्याहें की, तो एक काम करो, बहनी चल, इब्बे दुआ ल्याऊंगा। ना, मैं तो मजाक करूँ थी, थम जो ही देखो इस फोन में बड़े रहो ज्यां तै। अरे फोन तो यो। आऊं बाबू। यो बाबू है ना, बेरा कोनी इसने के बेरा पाट ज्या है। अक राहुल के धोरै प्रियंका जा ली, कदे भी सुथरी ढाल बात नहीं करण देंदा। किमे काम होगा, थम तो गरम हो जाओ, बूझ आओ एक बार जाके। हाँ, तू भी इसी है सब। आ गया तो, रे लिकड़ आ बाबू। इसी ने मैं थारा सिर फोड़ू सूं। ओहो। ये पानी पी लो। देख, फ्रिज का पानी लाई है। मन्ने तेरे तै न्यू कह राखी है, बाहर तै आऊं पसीना, मन्ने नॉर्मल पानी दिया कर। ए राम, मिला के ल्याई सूं, मन्ने बेरा सै, मैं पहले ही बासण। राम राम, सोमबीर। राम राम देवर। आजा, सुणा। हाँ जी, सब ठीक ठाक सै। वो एक काम आया था आप धोरै। बोल भाई, हिचकिचाया मत कर, खुल के बोल्या कर, के बात सै बता। वो सरपंच साहब है, मन्ने 1 लाख एक रुपया चाहिए था। लाख एक रुपया? हाँ। अरे, इब तेरे 30,000 रुपये दिए थे मन्ने, इब तन्ने 1 लाख रुपये क्यां में चाहिए भाई? के खर्चा आ रहा है इसा? वो खर्चा तो यो है, आपने बेरा है, छोरी का ब्याह करया था, वो मंदिर में फेरे दुआए थे, जित तो मन्ने कुछ दिया कोनी, फिर इब मैं सोचूं हूँ कुछ दे देंदा उसते। भाई चलो ठीक सै, कोई बात ना, छोरी के नाम पर तो मैं तन्ने क्यूकर नाट जाऊं, कोई बात ना, ले ले। राहुल, यो छोरा एक रुक्के में कती नहीं आंता सै, बता दिए ना, समझा दिए। पहले गर्मी बहुत घणी सै, दिमाग ताता होगा ना, मैं धर दूंगा एक आधा इसके। ले, यो आ गया। भाई, एक रुक्के में बेटा तन्ने सुण्या ही नहीं करे के? बाबू, आँख लाग रही थी। ठीक सै, कोई ना। जा एक काम कर, तेरा चाचा है सोमबीर, इसने जाकर अलमारी में तै काढ़ के 1 लाख रुपये दे दे, जा। लाख रुपये? हाँ, जा दे दे। ठीक सै। हाँ, चाचा। जा सोमबीर, ले ले। एक बात बताऊं? बता। बस, अगले ने कह दी अर बुला के राहुल ती, 1 लाख रुपये दे दे। न्यू पूछी सै, कद देगा, कद का टेम सै, कितना ब्याज बनेगा? ना। एक बात बता दूं तन्ने भी, इतना इसका ब्योंत होता ना, तो ये मेरे धोरै मांगण को ना आवे। अर मैं इसने टाइम, इस तै न्यू बूझ के भाई कद देगा अर कद ना देगा, मैं इसकी बेइज्जती कर दूं के दर के ऊपर आया सै? मोजज आदमी सूं मैं, गाम का सरपंच सूं, फर्ज बणे है मेरा इनके प्रति के मैं, अर वा छोरी म्हारी कोन्या लागती के मैं? बिना माँ बाप की बेटी सै, अर छोरी ने दिया किते ना जाया करे, धर्म होया करे, अर हाथ हमेशा न्यू रखना चाहिए, न्यू नहीं। अर भगवान ने म्हारे ती दे राख्या है, ताकि हम किसे ती देण के, किसे की मदद करण के लायक बणां। ठीक सै, समझा कर थोड़ी बात ने। स्याणा, मैं पैसे देण ने नाटूं कोनी, मदद करो, फिर उसने न्यू तो पूछो, अक देगा कद, अक ना, बस आंधी भैंस भरू में चरे सै। रुक जा ने, क्यों अपना भी खोपरा खाली करे, अर गेल मेरा करण लाग रही सै। पीसा धेली लेना देना मर्द माणसां का काम होया करे, बाहर का सारा काम मैं निपटाऊं। तू सिर्फ अपने चार दीवारी के भीतर के काम में ध्यान रख्या कर, फालतू चिंता करने की कती जरूरत नहीं सै, समझ गई? ठीक सै। जा, कर ले अपना काम धाम। ठीक सै, जाऊं, यो फोन चार्ज लगा दूं, बैटरी ना रह रही इसमें। तो मन्ने क्यों बताओ, मैं ला के आऊंगा। मैं लगा दूंगी। तू लाओगी? रोटी भी खा लिए, किन्ने जा सै तू इबे? मैं और एक पंचायत में फैसला नहीं है, और हम और बबलू का नाली बाबत रोला माच रहा था, सिर खोल देंगे एक दूसरे का बनाते हैं। ठीक सै, जायो। क्या हो गया? ले रहा हूँ, फोन देखूं था, कदे मेरा लेगी हो तो। ना, ना, जा। सारी बारिश नाश्ते ने माथे के ऊपर चढ़ाए रहेगी। हाँस भी लिया कर कदे। और छोरे ने कुछ मत कहिए। वो मोटरसाइकिल तो आ गई तेरी। मोटरसाइकिल आ गई? हाँ। तो बाबू मैं के करूँ उस मोटरसाइकिल का? सर में मारूँ के? मन्ने पल्सर चाहिए। ठा के माथा मार दी प्लेटिना। मेरे सारे दोस्त पल्सरां पै हांडे हैं। भाई, तेरा बेरा पाटता ना, जिब तो तू पल्सर, मोटरसाइकिल, मोटरसाइकिल करे था, इब तू पल्सर पै आ गया। मन्ने ढंग इसा लागे बेटा, तेरे बस का किम्मे कोनी रह्या। इब आखिरी में मन्ने किम्मे करना पड़ेगा। तो बाबू, करे ने, अपने हथियार चला, मैं कौन सा डांटे हूँ तने? ठीक सै, तो मैं सोचूं किम्मे। सोच आराम ते। मन्ने करना पड़ेगा, तेरे बस का कोनी रह रह्या किम्मे। देख, सुत्या रहिए, और किमे काम कोनी तन्नै? तो के करूं बाबू? खा के रोटी सो जा। मेरी बात सुन, सोण का टाइम जा लिया, our new कहा करैं, जो आदमी दिन में सोवै ना, उसके घरां लक्ष्मी कोनी आवै कदे भी। तो बाबू, दिन में कड़ै सोऊं हूँ, रोटी खा के लेट्या था इब मैं। तो मेरी बात सुन ले, इब लास्ट एंड फाइनल आ गया है, ये छुटमुट्टा ते बात काम कोनी बणे। एक काम कर, 5 लाख रुपये कैश और उसके घर के जमीन के कागज मांग ले, और जै नहीं देवे तो कर दे काम। बाबू, तन्नै आज कती मेरे मन की बात छीन ली। अरे मैं तो कद की बाट देखूं था, बाबू या बात कह, अर मैं काम करूं अगला का। तो बाट ना देखे, कर दे। देखिए कदे भीतर जाके ठंडा हो ले। ना ना बाबू, ठंडा नहीं, तू इब काम देख मेरे। हाँ, ठीक सै। ये जांदी है इब्बे। ये रोज की रोज। ओहो, यो काम तो बढ़िया हो गया। आपे घरां नै जाण की तैयारी कर रही है, मन्नै कहण की जरूरत ना पड़ी। कौन जावैगा घरां, मैं कोनी जांदी। अर ये तो मन्नै कपड़े धोए थे, वे समेट के धरूं। नहीं जांदी नै तो तैयारी कर ले। तैयारी कर ले? थारे घरक्यां नै दिया है के इब्बे? सब किमे तो दे दिया, इब के रह गया? फ्रिज मांग्या, फ्रिज दे दिया, अर मोटरसाइकिल मांगी, वा भी ल्या दी मेरे चाचा नै। जबान लड़ावै है। अर बात सुण, इबे किमे ना दिया है, 5 लाख रुपये, घर के अर खेत के कागज 24 घंटे के भीतर ल्या दिए, ना तो तन्नै भी अर तेरे चाचा नै भी, दोनों नै जान तै मार दूंगा। किसी बात करण लाग रहे हो आप? फालतू जबान ना लड़ावै, जितना कही नै उतना करिए, अर ना तो अपना हाल सोच लिए। बता दी। जिस बाळक की माँ मर जा, वो भोत घणे दुख सह्या करे। जिस बाळक की माँ मर जा, वो भोत घणे दुख सह्या करे। बेटी की तो माँ ए हो सै, सारी दुनिया कह्या करे। माँ तै बढ़ के और नहीं, बेटी की तो माँ ए हो सै, सारी दुनिया कह्या करे। माँ तै बढ़ सोमबीर, मैं सारी बात समझ गया। पोंछ दे इब आंसुआं नै। तन्नै रोवण की कती जरूरत नहीं सै। रोया वो करे जिसका आगे पाछे कोई ना हो। चाचा। सरपंच साहब, ये मेरी बेटी की जान अर मेरी इज्जत आपका हाथ में है। चाचा, मन्नै एक बात बताओ थम, जिसकै अपणी पूजा ब्याह राखी है, उस छोरा का नाम अरुण सै के? हाँ। बाबू, यो तो मेरा साला का नाम है। देख ले। माँ, मेरे भी आगी थी समझ में, मैं 2 साल तै क्यों ना बुलाण लाग रही। यो लालच मार रह्या उननै तो। मेरे सीधे कोथळी, कुछ भी ना पूछांदे। बेटी, फिर तन्नै क्यां की चिंता सै? तन्नै कोई कमी सै? हर चीज की मौज सै। तू बता मन्नै के चाहिए? ना बाबू, किसे चीज की कमी कोनी। फिर माँ बाप का प्यार तो न्यारा ही हो सै। ठीक है स्याणा, लालच किसे औरत नै कोनी होंदा, मन्नै भी हो सै। फिर इब कान खोल के सुण ले, वा बेटी सोमबीर की नी, आपणी सै। अर बेटी पा जा ना तो यो लालच छोड़ना चाहिए। न्यू कहा करैं, घी सीधी उंगली तै नी लिकड़ै ना तो वा टेढ़ी कर लेणी चाहिए। मैं अच्छी तरियां जाणूं स्याणी, मन्नै करणा के है। तम सारे कती चिंता मत ना करो। वा बेटी तेरी पाछे है सोमबीर, पहले म्हारी सै। अर जड़ै बाहण बेटियां सवाल आ जा रहे ना, बनवारी उड़ै सिर धड़ की बाजी ला दिया करे। किमे करणा पड़ जाइयो मन्नै, कुछ भी करणा पड़ जाइयो, लेकिन मेरी बेटी नै दुखी नहीं रहण दूंगा। बाबू, थम चिंता मतना करो, इब जो कुछ करणा ना, मन्नै करणा सै। हाँ, देख ले भागवान, मन्नै कहण की जरूरत भी नहीं पड़ी, मन्नै लागै है मेरी बेटी मेरी बात नै समझ गई। ठीक सै बेटी, जा तू कर ले अपना काम, ये दांव रुक रुक चाल पड़ेंगे। जा स्याणी, जाओ ले, तम भी निपटा लो बेटा काम, जाओ सारे काम छोड़े जाया। सुथरा गंडा बांध दिया उनका, कती चिंता मत करे सोमबीर। इब देखिए, म्हारी छोरी ने तो छोड़ वे, राह चालते आदमी ने भी तंग नहीं करेंगे, इसा काम कर दिया है उनका। हाँ भाई राहुल। हाँ बाबू। कोड बरसिया हो को फोन फान करया है कि नहीं करया है? अपणा गाम में तो आए लिए बाबू, वे इब आ जाए, कोई दिक्कत ही कोनी। ठीक सै जब ले, आए लिए। हाँ, राम राम जी, राम राम। आओ, बैठो। राहुल, तू खड़ा हो जा भाई, तू बैठ जा। सरपंच साहब, आप भी बैठ जाओ। हाँ जी, किस तरह, के बात हो, किस तरह बुलाई? इसा है, देखो, आज ती हमने सरपंच साहब आप ती कोई भी मांग करी हो, कोई भी नाजायज डिमांड करी हो किसी चीज की? ना जी। नहीं करी ना? ना। तो देखो जी, इब मैं न्यू चाहूँ अक मैं राहुल ने कर दूँ न्यारा, अगला अपना काम धंधा बिजनेस जो भी है वो न्यारा करया चाहवै सै, उसकी खातिर इसने पैसा की सै जरूरत, इसे थोड़े मोटे घणे नहीं, 15-20 लाख रुपया की जरूरत सै। वा एक बार इसकी थोड़ी आप मदद कर दो, अगला अपना धंधा कर लेगा। यो भी राजी, थारी छोरी भी राजी, हम भी राजी, आप भी राजी। किसी बात करो सरपंच साहब, मैं गरीब आदमी, 15-20 लाख रुपये कड़ तै ल्याऊंगा? 15-20 लाख रुपये घणे सै आपकी खातर सरपंच साहब? रोड के ऊपर इसे बढ़िया हीरे वर्गे भाग के 10 किल्ले रहे थारे, ब्याज पे तम पैसे देण लाग रहे। अरे भगवान ना करे थारे पैसा की कमी हो, पर थारे तो दर, घर, अलमारी, संदूक सब किमे नोटां तै भरी सै। अरे खुद सरपंच रहे हो। बता, के 15-20 लाख रुपया की बात, दे दो, के घणे थोड़ी आपकी खातर, दे दो छोरे ने अपना। मैं हाथ जोड़ूं, कोनी, म्हारा ब्योंत कोनी इतना देने का। देख, किसी बात करण लाग रहे हो, अगर हमने नहीं बेरा हो ना, तो थारे पर रुपये ना मांगां रे। बेटा, तेरे गलतफहमी है, म्हारा ब्योंत कोनी इतना। बाबू, जो यो मैं बिजनेस करण लाग रहा हूँ, किसके खातर करूँ हूँ? थारी बेटी राज करेगी और थारा भी गैले नाम होगा। अगर जो थम इतने रुपये नहीं दे सकते ना, एक काम करो, प्रियंका ने गैली ले जाओ। सरपंच साहब, समझाओ ना राहुल ने, किसी बात करे है? खड़े हो पहले तो आप, किसी बात करण लाग रहा है? ठीक बात करण लाग रहा है, क्यों, के बात होगी? ना बताओ, किसी की छोरी माँ बाप के घर ने खटाई सके? अच्छा। जो मैं ले जाऊंगा। ये बेरा पटगी, अपना कुत्ता टॉमी और दूसरे का कुत्ता कुत्ता। इब आपने अपनी छोरी दीखगी, घरां कोना खटावे। अर यो गरीब माणस है, इसकी छोरी आपने भी तो इसके घरां खंदा दी थी। किस हक तै खंदाई, के सोच के खंदाई, किस हक तै पैसे मांगे? इस गरीब मजदूर की खाल तार ली कती उल्टे उस्तरे की गेल्या। जब शर्म आई तमने अपनी छोरी तै इतना लाड, बेराणी छोरी बहू होया करे, वा बेटी तै बध के होया करे। बूझ के देखो थारी छोरी तै, मन्ने हमेशा अपने बेटे तै बध के मानी है। कदे किसी चीज की कमी होण दी ना, कदे आंख्यां में पाणी आण दिया ना। मुंह में तै चीज पाछे लिकड़ी है, पहले ही छोरे ने अर मन्ने दोनों ने वा चीज लाके इसके सामने धरी सै। सरपंच साहब। इन बातां छोड़ो, अब न्यू तो बताओ, पूजा का ब्याह चाचा ने किस तरह करया है? सरपंच साहब, मैं समझ गया, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी और मैं इस छोरे की सीख में आ गया था। छोरे की सीख में आ गया था। माफ कर दो। हाथ ना, पां पकड़न की कती जरूरत नहीं सै, हाथ तो मैं जोड़ लूंगा, लेकिन आपने एक बात बताऊं, इस छोरे की आप सीख में आ गए थे कि आपकी बुद्धि, आपका विवेक, आपका दिमाग, सोच समझ कितने नहीं जा रही थी, आपके धोरे थी। जै काम ल्यो है ना अपनी बुद्धि तै, अर तो आज के दिन यो दिन नहीं देखना पड़े कि आपने मेरे आगे हाथ जोड़ने पड़े और मेरे पां पकड़ने पड़े। आगी बात समझ में? आज यो गरीब, अर मेरे तै के माफी मांगो हो? मेरे तै नहीं, आपने गलती जिसकी खातर कर रखी है ना, जिसका दिल दुखा रखा है, माफी आप उससे मांगो, माफी इससे मांगनी चाहिए, माफी इसकी बेटी तै मांगनी चाहिए आपने। सरपंच साहब, मैं समझ गया, म्हारे तै बहुत बड़ी गलती होगी और हम इनके भी पैर पकड़ के माफी मांग लेंगे। आगे तै किसी प्रकार की कोई शिकायत का मौका नहीं देंगे आप। सरपंच साहब, न्यू कह दिया करे हैं, माणस कोई भी काम करे ना, उस काम तै होण आले फायदे उसने पाछे सोचने चाहिए, पहले उससे होण आले नुकसान के बारे में विचार कर लेना चाहिए। आपने न्यू बेरा है, इस गरीब आदमी ने एक बिना माँ बाप की बेटी पाली क्यूकर थी। जिसकी इतनी अच्छी बेटी हो, जो बार बार अपना चाचा की फिक्र राखी जा, उसने क्यां की टेंशन है? ए चाचा, किमे खाणा पीणा भी तो होवै सै। अर चालो पहला रोटी खा लो अर पाछे कर लियो या। रोटी राटी तो खा लूंगा। अच्छा, मन्ने तेरे तै एक बात करनी थी। के बात करनी सै चाचा? देख लाडो, तन्ने बेरा है, इब तै भी जवान होगी है, अर मेरे सर पे एक बोझ सा बण रही है तू। किसी बात करे चाचा तू, बोझ? लाडो, मैं बोझ तो कोनी कहंदा, लेकिन एक हो जाया करे है कि जद बालक बड़े हो जाए ना, तो उनका ब्याह थ्या करके आगले घर के कर देने चाहिए। चाचा, तू सीधी सीधी बात कह, कहना के चाहवे? ब्याह थ्या कर द्यां, किसका ब्याह कर द्यां? मैं तेरे की बात कर रहा हूँ। मेरा? हाँ। मैं कोनी करवांदी चाचा ब्याह। अर मैं तन्ने छोड़ के कित्ते कोन जाऊं। जब मन्ने आँख खोली थी ना, जब तन्ने ही देख्या था सबतै पहला, अर तू न्यू कह ब्याह कर द्यूं। लाडो, एक बात का बेरा तन्ने, लुगाई कदे भी अपणे घर में नहीं खटाई है, उसने दूसरा घर बसाणा ही बसाणा पड़्या करै। आज ताई का चाहे इतिहास ठा के देख ले, कड़े न्यू देखण नै मिलेगा कि कोई भी छोरी अपणे पीहर में रही हो। देख चाचा, मेरा माँ बाप जो कुछ भी हो, तम हो, अर मैं कोन करवांदी ब्याह। जदे तो फिकर करूँ लाडो। सरपंच साहब, आपने एक बात बोलना चाहूँ। देखो, मेरी दुनिया, मेरी धन दौलत या मेरी बेटी है, बिना माँ बाप की बेटी है। इस तै सिवा मेरे धोरै कुछ कोन था। सूखी पाकी छोरी है, अर वा मैं आप तै सकूँ। आप जिंदगी भर मन्ने इसकी आंख्यां में आंसू नहीं आण दी, अर आप तै भी बस या ही अरदास करूँ, इसकी आंख्यां में कदे आंसू ना आण दी। मैं मेरी पगड़ी आपके पैरां में धरूँ। किसी बात करै, या पगड़ी पैरां में धरण की कोनी, या पगड़ी तो सिर पर धरण की हो। और तू चिंता ना कर, इसने मैं बहू नहीं, अपनी बेटी बना ली। कदे भी इसकी आंख में आंसू नहीं। चलो बेटे, अच्छा, ठीक है। ठीक। पूजा, इतनी शर्मा क्यां तै रही है? अरे बावली, ईब तो अपना ब्याह हो गया, ईब तो आपां दोनों एक हाँ। ए बावली, ईब तो हंस के दिखा दे, थोड़ा और हंस दे, थोड़ा और हंस दे, थोड़ा और। सरपंच साहब, ईब आई आपके बात समझ में? आगी जी, मेरी बुद्धि फिर गई थी। अर सोमबीर, मन्ने माफ कर दे, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, मैं तेरे पैर पकड़ूं। सरपंच साहब, किसी बात करो हो, माफ करना ना करना, यो तो उस भगवान का हाथ में। फिर एक बात पूछना चाहूँ मैं आपसे। हाँ। एक सवाल का जवाब दो कि गरीब होना पाप है? सोमबीर, इस सवाल का जवाब तो सरपंच साहब ए दे सकै है, मेरे पे इसका उत्तर कोनी। जब मैं इतना बड़ा होता ना, तो आज मैं तेरे साथ या गलती ना करता। कोई बात ना, इसा सरपंच साहब, जो होली सो होली, न्यू कहा रे बीती ताई बिसार दे, आगे की सुध ले। इब आपने अपनी गलती जो भी माननी है, सोमबीर तै मांग ली, वा आपकी बेटी है, अपनी बेटी तै और गलती मान ल्यो। ठीक। मैं तन्ने वो कहूंगा। बेटी पूजा, मन्ने माफ कर दे। ना बाबू। मेरे पे गलती होगी, मैं भूल गया था अक तू बहू सै, बहू कोनी, बहू भी एक बेटी हो अगर जै मानै तो। और मेरे तै बहुत बड़ी गलती हुई सै। आज के बाद है ना, मैं कदे भी इसा घटिया काम नहीं करूंगा और अपनी बेटी बना के रखूंगा तुम्हें। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? माँ बाप तो देवता समान होवे, अर मन्ने तो सदा ही आप देवता समान माने हो। वो कुछ होणी का फेर था, कोई बात नहीं। ठीक सै बेटी। के बात है, तू न्यूए खड़ा रहेगा के? थोड़ी बहुत शर्म हो ना तो माफी मांग ली ना तै। हाँ पूजा, मन्ने भी माफ कर दे, मन्ने बहुत अत्याचार करा तेरे ऊपर, मेरी गलती है, माफ कर दे मन्ने। कोई बात नहीं जी, माफी मांग ली, या ही बहुत बड़ी है। देखो, इसा है सरपंच साहब, न्यू कहा करै है, किसे भी घर में घणी लांबी कलह सत्यानाश का कारण बन जाया रे। कै तो धन हानि हो जाया करे अर कै जन हानि हो जाया रे। म्हारे कोई भी नुकसान बणन तै पहले देखो, बात सारा के समझ में आगी, आगे तै सुथरी तरियां, सुख तै दांव बढ़िया तरियां रहियो, ठीक सै ना? अर भाइयो, तम के देखण लाग रहे हो? इनके तो सारा के समझ में आ गई है। मैं न्यू चाहूंगा अक हमने सारी टीम ने मिलके या जो कोशिश करी है, उस कोशिश ने देख के भाई आप लोग जितने भी म्हारे दर्शक सैं, उनमें तै अगर एक माणस भी या बात समझ ले, अपना एक घर भी बचा ले, तो हम सोचां है भाई म्हारी सारा की मेहनत सफल होगी। बाकी आपका प्यार हमने मिलता रहा है, न्यू मिलता भी रहे। पीजे हरियाणवी फिल्म्स हमारे चैनल का नाम है, इसको अपना न्यू प्यार दे जाइयो जी, लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइब करियो, और जी म्हारी कोई गलती हो तो हमने बताइयो ताकि हम उसने सुधार लें। बाकी हमारी सारी टीम सै जी पूरी गर्मी में पूरी मेहनत करां हाँ, उसका हमने फायदा तो मिलना चाहिए, और फायदा हमने सिर्फ आपकी तालियां का चाहिए, हमने कोई पैसा धेली नहीं चाहिए। बाकी म्हारी सारी टीम की तरफ से जी हाथ जोड़ के प्यार भरी राम राम। जय श्री श्याम।